आ इंजर हूँ बाहर जी, भले आंधी, तूफान, मेह ने भेळा क्यों नी आवे। भले हूँ तो को आबू धरती भेळा क्यों नी, तो ही हूँ बाहर मरे नी हुई रो। अरे, एड़ी आंधी काकू को दोखण जाए। अरे, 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 यारी माँ, ठाली भूली ए आई आंधी। आ छपरा, झूपड़ा, खिचड़ी बरे हैंग ले जासे। काके ने को दोखण जाए। काका, काका, थोने ठा है बाहर जोरदार आंधी आवे पड़ी। तो की वो तेड़ा का घाघरा ओढ़ी जावे? मोटी इयां बोलाणे नी सही। अरे हूँ यो को, ई आंधी लारे मेह बिजली बे आसे। तो ही वो की आंधी कोई पेलड़ी तो आवे ना, आंधी रोज आवे पड़ी, तू पड़े रहजो। हूँ तो कहीं को पड़्यो रही, हूँ तो थोरे कहीं फर्क पड़े, थे मांई जा, पण बॉल ठोकी छे माथे होने आंधी में। हाँ, हाँ, हूँ तो मांई जावे जा, तू सेको जा, गा ले, आंधी में आए पछे लादे को जा, सेको जा। ना, ना, हूँ को जा, मने मारे बिजली बी आवे। मोटी तू जा आगो गा ले यार, बिंदरी जणे को खावे तो कोन। जरे गा घरे नहीं आए तो घर में पड़न दिया कोन होचे पो। हाँ, जाऊँ, जाऊँ, आंधी मुड़ी गयो तो थोरे की फर्क पड़से? थोरे कहीं फर्क पड़ने वालो है कोन। हेलो गाइस, हमारे इधर जोरदार आंधी और थोड़का थोड़का मेह है। हम आपको ये न्यूज़ बताकर आप पर भाल कर रहे हैं, तो हमारी वीडियो को लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। छोरा, की करो रे? इंस्टाग्राम माथे वीडियो बनाओ। के रे थारे बाप वाला वीडियो बनाओ, फोन बंद वाले बिंदल टिक से माथे मई मारो। मेह आयो। हाँ, मेह आयो। मोटी छोरो आज तक आयो कोनी, छोरे मेलनो नहीं है तो गलती की मेल। टिकिया, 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 टिकिया। किया गयो छोरो? टिकिया। एसरा इया महीना फजर की गोनी दिए कोन करे माइन को पड़ी किया गई? ए बिटूड़ा लारे। तो वो ध्यान रखे तू हावड़। अरे भाई साहब, राम राम। राम राम राम। भाई साहब, आज एड़ा मोड़ा को करो, की बात है? मारो छोकरियो 3 दिन हुआ घरे आयो कोनी, हूँ तो जोए जोए ततो वो लादतो ही कोनी। लादतो कोन कोकर की नन्यो टाबर भी जो तो का? ना, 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 16-17 बरा रो तो, नन्यो टाबर भी जो थोड़ी होतो कोई। ओहो, इतरो मोटो खोदो कोकर कमाल की, दिमाग को कमजोर तो का? ना, ना, हणो आंधी आई थी न काली काली। ओ मैं बाहर मैं धण लेण हारू मेले तो, ओ पाछे पाछो आयो कोन, ठा नी किए गयो न किए नी गयो, पता ही है कोन। तो थारे मने लागे आंधी ले डूबी हुई ना थारे। ठा कोनी भाई जी, मैं तो गोर पूरो खूणो खूणो जोए पर कोई बावड़ है कोनी। सोरो ने केड़ो दीठो, फोटो भी जोए तो बता दो कोनी। अगर मैं दीठो तो ना बावड़ पर देसो। हाँ, हाँ, बावड़ घणा ही दियो। माथे में लांबा लांबा बाल हता, हावड़ो रंग हतो। बीजो ए फोटो थाने मैं बताऊं। ए बड़े फोटोड़ो बावड़ दियो रा। ओ, ए छोकरियो है की? हाँ। ये रा बाल देखे, हूँ तो थोड़ा घणा बावड़ देखो। दियो, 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 भगवान थारो भलो करसे, दियो। हाल बो मार भेळा आया। हाँ, बो। हाँ, बो। हूँ की संगड़ किया डूबो तो। आ तो थे बावड़ देवा तो भगवान थारी भली करे। थारे छोकरी लंबा लंबा बाल एड़ा मैं ये टूड़े उगड़े पकड़े दीठा था। हाँ, बता दो। एक कितनी मैं देखी तो तीन। ए पड़ी, ए पड़ी। बता। ए पड़ी। ए, बाल इयां बगड़ पड़्या, किया गयो से? मन लागे थारे आंधी। ए, इयां मत बोलो भाई साहब, इयां मत बोलो। उमर तो मेला में घोना जासे छोकरी करे महीना पाड़ से। दीकरा मने माफ करे, मैं तने माडे बाहर मेले, गलती है म्याड़ी। ना, ना, हूँ को जा, मने मार बिजली बी आवे। मोटी तू जा आगो गा ले यार, बिंदरी जणे को खावे तो कोन। जरे गा घरे नहीं आए तो घर में पड़न दिया कोन होचे पो। हाँ, जाऊँ, जाऊँ, आंधी मुड़ी गयो तो थोरे की फर्क पड़से? थोरे कहीं फर्क पड़ने वालो है कोन। रे पगड़िया, गंगा। देखो छुंछा जी, होणी ने कोई नी टाळे हके। भगवान ने जको तेवड़े हुई, वो करे ही रेसे। हाँ छुंछा जी, अपणे हाथ में ई जी कईं है कोनी, भगवान रे जो करणी जो की पी ने की करो, मैं छोकरियो में एक हतो, वही लियो भगवान पासो अपणे हाथ। हाँ छुंछा जी, हमें रोणे में घणो वे कईं कोनी, भगवान जो करणी तो की पी, छोकरी खोई पो लियो। अब हमें कईं अमल डोडा ले रहा थे ने, बुढ़िया बगाड़े ना। जा। ले। अरे छुंछा जी, मेह में आंधी में छोकरी बाहर करतो की है तो? ए बिजली यहीं पूरा कणा कोई बाहर निकल डप माथे। बिजली रे छेता चलोड़ा अगले जड़ी कोई न में। अरे ए माथे आंधी मिनख है, उड़े भी गया ई आंधी में ना। केत केत पुगा ठा ई पड़े कोन। मंगल ने बुध ग्रह माथे पुगा जाए। अरे करतो काई कोनी, मैं को धण लेण मेले तो आंधी आण आली हती हागेड़ी, छोरे तो बापड़े कह्यो के हंग जाऊं के मने बी आवे, मेह ने आंधी मने बी आवे। तो म्याला काम हो तो मैं माडे कोनी बार आंधी मेल्यो। ओहो, हाऊ काई के बापड़े री उम्र अतरी हती, दाणा पाणी आए रहा, भगवान अतरा लिखा मिल्या था, कोई बोलियो, की जोर करो, भगवान कईं जोर करनो अपणे काम करे। की करे? अरे हाँ मोटी, तो खाणे में की बणायो? बालूशाही बीजी बणायो? ओ आचो की वे पोपटा वे नो बणायो का? अरे खाणो सरका सरका मस्त होए रे, मियां में बुढ़िया मटन खाओ नी करो नी, सरका सरका मोरे, ओई ज काम रे, बीजी कईं काम आवे कोन मोरे तो खाण। अंग लागे कोन। पुड़े बीजी हाथों हाथ आण दे, गरमा गरम है जो। मैं छुंछा जी होना ने वो धर्म पुण्य करो तो वो भगवान करे आगे जगह मिलसे। पायोड़ी आडी आसे पायोड़ी। हाँ, हूँ जदी को डोडा अमल फुल पाओ। ये तो कईं कोन होई जाए, होई जाए। भूत। ए भूत। अरे भूत को? अरे एड़े से को भूत बने। अरे मैं बात तो सुनो। हाँ ना। कुकु कुक, कुकु कुक, कुकु, कुकु। उरे लागो रे। तू कोण है? कुकु। ए मोटी, ते गाबा क्या नाखे? घर में थारे गाबा है ही कोन। कुकु, कुकु। ए मोटी, तू कू कू क्या करे? घोना घुमा जड़े की मना कह जो हूँ तने बावड़ दियो। फुलर की थी, काल की थी, लापर की थी, केड़ी थी, कह जो। अरे मोटी, ये क्या कू कू क्या करे? गूंगो है की बोले न जो। अरे मोटी, तू जावे के थे बूत रे, मने यहाँ तो पता है, गाँव का है, मने मारे घरे जाणो पाछो। इम्पॉसिबल। इंसान यहाँ पर कैसे पहुंचा? हैं? ओए, भावड़ू ये आयो ने, भावड़ा गाँव का है? Who are you? हैं? Who are you? हैं? मेरे को कह तो। Who are you? अच्छा, वाह आंदे, वाह तो आवे ज पड़े, हूँ कई वाडो, हूँ तने या पूछा है, गाँव कई होय? अच्छा, हिंदी बोलते हो? No, only Marwari. अच्छा, तो थे कौन हो? हाँ, मेरा नाम है टीकू सेठ, मेरा गाँव है नीमला, तहसील सिहू, जिला बाड़मेर, राज्य राजस्थान, देश भारत। थे कौन हो? मारो नाम इलोन मस्क है, हूँ बहुत ही बड़ो स्पेस रो बिजनेसमैन हूँ। थे तो काकर पुगा? काकर पुगा? कोई ए सोंद बीजो देख भाई, ए तो काकर पुगा। रात री आंधी मुड्डे ने ए तो पुगो। हैं? आंधी मुड्डे पुगा ई जगह? इतनी भयंकर आंधी थारू ई जगह? हाँ, ए कई कोन टबने आ रे का? ए कोई गांव भी जको है ने मंगल ग्रह है। हैं? हैं कोनी, this is the मंगल ग्रह। तो मैं हूँ घरे काकर जाई, मने भाभी घर जाणो है। असंभव, हमें को जाएगा नी। क्यों? क्योंकि हमें ये जगह डायनासोर पानी पीना आसे न, जणा तने काचो ही चबासे पो। ना, हूँ भाभी घर जाई ना। नो, बिल्कुल नहीं। ना, हूँ जाई। 1 मिनट, धरती आला के मंगल ग्रह में जीवन असंभव है, तो थे बा ने पेड़ पौधा ने पानी ने हवा ने बरोबर है कोका। बढ़िया क्वेश्चन है। बात है कि धरती आला ने मना कियो कि मंगल ग्रह माथे जीवन संभव है कोनी। क्योंकि धरती आला ए पूगते ही ये जगह रे पर्यावरण रो सत्यानाश कर देसे। धरती री केड़ी हालत की है, ओड़ी हालत करसे रेत री, जदे मैं हेंगों ने ना दे दियो कि मंगल ग्रह माथे जीवन संभव है। तो हमें हूँ धरती माथे जाए हेंगों ने कई मंगल ग्रह माथे मनख रही हगे? जीतो पाछो जाई जदे। ना हूँ जाई, ना हूँ जाई। तो म्याली बात ध्यान हुण। हाँ, हाँ, हुणाओ। हूँ तने ये जगह प्लॉट दई, उके माथे बढ़िया कुटिया बणाई दई। बीजी बात, तने घरे सही सलामत पुगाई। बस तू उन्होंने ये जगह रे बारे में कईं बताई मत। हाँ, ठीक है साहब, धरती माथे किने नी कहूँ। ठीक है, हालो। वैसे एड्रेस कीं बताई दो। गाँव नीमला, तहसील सियूं, जिला बाड़मेर, राज्य राजस्थान, देश भारत। अच्छा। ओ देखो डायनासोर। अरे, बियार कियो, हूँ भाभी ने कही वो। अरे, को बियार नी सोतर खोदे मासड़े। बे भाईजान सड़। बे। ओहो, तू ठेठ मंगल ग्रह में जाय आयो। हाँ। तो अंतिम बाप रे ना कान के बारे। अरे, तू थोई तो मिले तो। हूँ तो कोई हाथ डोका पड़ो पड़ी कोई। तुम के दाई बारे।